अर्चना चालली आहे सूर्यकुंड या परिसरात तर हे खूप सुंदर दृश्य यमुना मातेचं यमुना माता मंदिर 4 धामपैकी एक धाम. आपण जवळपास 5.5-6 तास चाललो. हे धाम यमुनोत्री धाम मा यमुना मंदिर हे आहे यमुना. माझा नमस्कार स्वीकार करतो. हर हर यमुना हर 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 यमुना हर हर यमुना हर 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 यमुना हर हर यमुना हर हर यमुना हर हर धन्यवाद.